नमस्कार, प्रणाम। कैसे भाई रवा सब उम्मीद करते हैं कि रवा सब अच्छा खमजा। अभी हम जा रहे हैं एक प्यारा सा भाई के द्वारा से गाय गीत सुना है। अगर रवा सब चैनल पर नए हुए चैनल के सब्सक्राइब कर दीजिए और वीडियो के लाइक कर दीजिए, कमेंट में बताएं मुझे रवा सब के गीत कैसा लगा लगे। भैया के भैया सुनी के छेकनी दुवरिया हो, भैया के भैया सुनी के छेकनी दुवरिया हो, काहे भैया फेर दिहला तिरछी नजरिया हो, काहे भैया फेर दिहला तिरछी नजरिया हो, हाथवा के घड़िया भैया जीजा के दियता हो, गल के सिकड़िया भैया दीदिया के दे दो हो, गल के सिकड़िया भैया दीदिया के दे दो, गड़िया बुलेट भैया जीजा के दे दो, हथवा के घड़िया भैया दीदिया के दे दो, हथवा के घड़िया भैया दीदिया के दे दो, 10-5 रुपया भैया भगिना के दे दो, 10-5 रुपया भैया भगिना के दे दो हो, भैया के भैया सुन के छेकनी दुअरिया हो, कई भैया फेर लिहला तिरछी नजरिया हो, कई भैया फेर